असलामकुम एवरी वन दिस इज़ मी अनीस रज़ा जीअं त असां कल्ह डिस्कस कयोसीं फोटोसिंथसिस ऐं रेस्पाइरेशन जे हवाले सां सो so, उन में असां डिस्कस कयोसीं त जेको फोटोसिंथेसिस जो प्रोसेस हुयो उन में ग्लुकोस ऐं ऑक्सीजन ठहे पई जॾहिं त रिस्पाइरेशन जे प्रोसेस में एक्सचेंज ऑफ गैसिस थिए पई याने ऑक्सीजन ॿूटा एब्ज़ॉर्ब कनि पिया ऐं कार्बन डाइऑक्साइड खे उहे रिलीज़ कनि पिया उन सां गॾोगॾु गड़ असांखे इहा बि ख़बर आहे त जेको पाणी आहे या जेके मिनरल्स आहिनि या इविन जेके गैसिस कुझु आहिनि उहे ॿूटा ज़मीन मां जेको आहे सो एब्ज़ॉब कनि था रूट जी मदद सां हाणे तव्हां खां सुवालु इहो आहे त छा जेके ॿूटा आहिनि उन्हनि खे ग्लूकोस जी वॉटर की याकि मिनरल्स या ऑक्सीजन वगैरह है उनकी उन्हें ज़रूरत है तो डेफिनेटली तुम जवाब होंद तूटन के, के, के जिंदा रहने के लिए इन सभी शरूरत है बूटन की ग्रोथ हुए टन जब बे भी प्रोसेस हुई एनर्जी खपे थी और वह एनर्जी डेफिनेटली इन मालिक्यूल्स में मा, इन शां हासिल थे थी हाणे सुवाल इहो बि पैदा थिए थो त जेको ग्लूकोस आहे उहो त लीव्स में ठहे थो छो त उते क्लोरोफिल मौजूदु आहे एक्सचेंज ऑफ जेका गैसेस आहे उहा बि स्टोमेट आहे थ्रू लीव्स ऐं एरियल पार्ट्स में वधीक थिए पई उन सां गॾु पाणी त ज़मीन मां जज़ब थिए थो उते मौजूदु आहे मिनरल्स बि उते मौजूदु आहिनि त इहे सॼियूं शयूं मुख़्तलिफ़ पाट्स ताईं कीअं पहुचनि थियूं याने पाणी असाख फोटोसिंथेसिस जो प्रोसेस से तो उनमें पानी, जी पानी, जी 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 पानी जी जी की जरूरत हुई कार्बन डाइऑक्साइड पानी से मिली कर गूकोस टाए पी तो लीव त पहुँच क्या जो ग्लूकोस आए वो रूट ताई या बन मुख्तफ हिस्सों तीन पोचे तो जो बूटन के एनर्जी मिले तो यो सोड़ो प्रोसेस थे तो जैं अ ट्रांसपोर्टेशन चाहूँ था जो एक अहम असो टॉपिक है ए वो एकड़ो बिल्कुल मैकेनिज्म आ है मुकम्मल तौरते तो जे जे वसीले इनन शाइन जी ट्रांसपोर्ट थे थी हाणे अ ट्रांसपोर्टेशन जेना सिस्टम के अ पहण का पहर्या समझण का पहर्या कुछ असन जा टर्म्स आइन कुछ असन जो जे के शाइयां आइन जे के ओ असन के पहर्या समझण जरूरी आइन जी असन ट्रांसपोर्टेशन के इजीली समझी सको सो सभ खां पहिरियां असां जेको टम पढ़ंदासीं उहो आहे ऑसमोसिस त ऑसमोसिस असां छाखे चऊं था हाणे ओसमोसिस असल में छा आहे इहा हिकिड़ी मूवमेंट आहे पाणीअ जे मालिक्यूल्स जी जेका पाणीअ जी हायर कन्सनट्रेशन खां पाणीअ जी लोअर कन्सनट्रेशन जे तरफ़ उहा मूवमेंट थिए थी ठीकु आहे याने जिथे पाणीअ जो घणो मक़दारु आहे उन तरफ़ उहो मूव कंदो जिथे उनजो मक़दारु घटि हुजे ठीक है अच्छा अड़े किस्म जो मूवमेंट के ऑसमोसिस चाहूँ आम तौर पर मूवमेंट थे थी वा, आ, पर सेमी परमियेबल मेम्ब्रेन के थ्रू या अड़े मूवमेंट थे थी सो so, डेफिनेशन अगर ऐसों त द मूवमेंट ऑफ वाटर मॉलिक्यूल्स फ्रॉम देयर रीजन ऑफ हायर कंसंट्रेशन टुवर्ड्स देयर रीजन ऑफ लोअर कंसट्रेसन हाँ इनके असु डाउन द कसंट्रेन ग्रेडिएट इन सजे प्रोसेस के असुँ ऑस्मोसिस हाँ डाउन द कंसट्रेन ग्रेडिएंट जो है ग्रेडिएंट कंसट्रेन ग्रेडियंट कंसट्रेन ग्रेडियंट तमझो तो बगर मुख्तलिफ एरियाजन या बगह जिथे पानी जो मुख्तलिफ पानी या कहीं भी शह ज मुख्तलिफो कसट्रेन मौजूद बिन मुख्तलिफ जगह हिकु जॻह ते पाणी या ॿिए कंहिं सबस्टनि जी कंसन्ट्रेशन वधीक आहे ऐं ॿिए तरफ़ु उन जी कंसन्ट्रेशन घटि आहे त इनखे असां कंसंट्रेशन ग्रेडिअंट चऊं था ऐं जॾहिं बि डाउन द कंसंट्रेशन ग्रेडियंट जो वर्ड इस्तेमालु थिए उन जो मतिलबु इहो आहे त जेका मूवमेंट आहे उहा हायर खां लोअर कन्संट्रेशन जे तरफ़ मूवमेंट थिए थी जीअं असां डेफिनेशन बि कनसंट्रेशन ग्रेडियंट जे हवाले सां लिखी आहे इट इज़ द डिफ्रेंस ऑफ कंसंट्रेशन ऑफ सबस ऐं टू एरियाज़ ठीकु आहे हाणे असां हीअ मिसाल था वठूं पानी है इतने पानी की जी कट्रेन है या पानी जो को मकदार uh, है वो घो है एज कंपेर टू इन दिस साइट ठीक है इन पासे का ये असा असं सेमीपर्म्यूबल मेंब्रेन है हाँ थे तो पानी जो वो मूव करे तो कड़े तरफ मूव करे तो हायर कंसंट्रेशन, कंसंट्रेशन अच्छा। का टुवर्ड्स द लोअर कंसंट्रेशन ग्रेडियंट अच्छा इत असिक चो असा नेक्स्ट टर्म आ डिफ्यूअन त डिफ्यून असां छाखे था चऊं ऐं डिफ्यून छा आहे डिफ्यून असल में जेकी ॿिया सबस्टेंसिस आहिनि अधर देन वाटर पाणी खां अलावा ॿियनि सबस्टेंस जी जॾहिं मूवमेंट थिए थी फ्रॉम दे आर रीजन ऑफ हायर कनसंट्रेशन टूवर्ड्स दे आर रीजन ऑफ लोअर कन्संट्रेशन यानी हायर कनसंट्रेशन खां लोअर कन्संट्रेशन जे तरफ़ जॾहिं कंहिं बि सबस्टेंस जी मूवमेंट थिए त असां उनखे चवंदासीं त इहा डिफ्यून आहे ठीकु आहे हाणे हीअ बि जेका मूवमेंट थिए थी डाउन द कंसंट्रेशन ग्रेडिएंट थे थी हाणे ओस्मोसिस हुजे या डिफ्युअन हुजे इनखे असां चवंदा आहियूं त इहा पेसिव डिफ्यूअन आहे पेसिव डिफ्यूअन जॾहिं भी लफ़्ज़ इस्तेमालु थींदो त उनमें असां चवंदासीं त इन में एनर्जी इस्तेमालु न आहे थींदी ठीकु आहे असां हिनखे पेसिव या पेसिव पेसिव ट्रांसपोट चवंदा ऑसमोसिस कंहिं डिफ्यूअन खे अच्छा पेसिव ट्रांस्पोट में असां चऊं था त जेका मूवमेंट हूंदी उहा डाउन द कंसन्ट्रेशन ग्रेडिएंट हूंदी सो असां चऊं था त उनमें एनर्जी यूज़ न थी थींदी भी बि पेसिव ट्रांस्पोट अच्छा उनखां पोइ असां हिकिड़ो ॿियो टम आहे जंहिंखे था एक्टिव ट्रांसपोट हाणे एक्टिव ट्रांसपोर्ट छा आहे एक्टिव ट्रांसपोर्ट अहिड़े क़िस्म जी मूवमेंट आहे जंहिंमें जेके शयूं आहिनि उहे लोअर कंसनट्रेशन खां हायर कंसंट्रेशन जे तरफ़ मूव कंदियूं आहिनि लेट सपोज़ जेकॾहिं असां चऊं था त कैलशियम हिकिड़े पासे उनजा सत मालिक्यूल्स मौजूदु आहिनि ऐं ॿिए पासे उनजा ॿारहं मालिक्यूल मौजू मौजूदु आहिनि ऐं उहो जेका कैल्शियम आहे उहे सतनि खां ॿारहनि जे तरफ़ जॾहिं मूव करे त असां चवंदासीं त इहा एक्टिव ट्रांस्पोर्ट पई थिए ठीकु आहे सो डेफिनेशन में असां चई सघूं था द मूवमेंट ऑफ सबिस्टेंस फ्रॉम द रीजन ऑफ लोअर कंसन्ट्रेशन

त हिते ग्लूकोसी लोअर कंसन्ट्रेशन आहे ऐं हिते ग्लूकोसी हायर कंसंट्रेशन आहे जेकॾहिं ग्लुकोस हिन तरफ़ मूव करे थो त असां चऊं था त उहो कंसंट्रेशन ग्रेडियंट जे मुखालफ़त में मूव करे थो सो इट वॉस ऑल अबाउट दीस टर्म्स इहे टर्म्स तमामु हिकिड़ा इम्पोटेंट टर्म्स आहिनि इहे अंडरस्टैंड करणु इनताई ज़रूरी आहिनि इन बुनियाद ते ई असां ट्रांसपोटेशन में हुननि खे असां अंडरस्टैंड करे सघंदासीं थैंक्यू